खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। छठी मैया के करना दियानमा ए भौजी। छठी मैया के करना दियानमा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। सुंदर एगो ललनमा ए भौजी। ना मंगिहा गाड़ी घोड़ा कोठाया तारी जी। गोदिया में मांगी लिहा बेटवा पुजारी जी। ना मंगिहा गाड़ी घोड़ा कोठाया तारी जी। गोदिया में मांगी लिहा बेटवा पुजारी जी। जोड़े कसिया भराऊ नाया नाना माए भौजी। जोड़े कसिया भराऊ नाया नाना माए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। सुंदर एगो ललनमा ए भौजी। सुंदर एगो ललनमा ए भौजी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। घर पर बजाई दिहा बाजा बजाना जी। घाट पर करैहा भौजी रात जागरण जी। घर पर बजाई दिहा बाजा बजाना जी। घाट पर करैहा भौजी रात जागरण जी। सूरज रजनीश के जीत भतीजावा ए भौजी। सूरज रजनीश के जीत भतीजावा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। त गोदी में खेलात सुंदर एगो ललनमा ए भौजी। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।